Presented by CBN DJ। कांवर के घंटी टन टन करहता कान में शोभे कान बहाली भौजी गेरुआ साड़ी कांवर के घंटी टन टन करहता कान में शोभे कान बहाली भौजी गेरुआ साड़ी भौजी गेरुआ साड़ी पेन के देव घर जाली भौजी गेरुआ साड़ी पेन के देव घर जाली भौजी गेरुआ साड़ी Mixed by Anjit Raj। भौजी गेरुआ साड़ी म्यूजिक बाय अंजित राज। भौजी गेरुआ साड़ी पेन के देव घर जाली भौजी गेरुआ साड़ी पहिला समाधि के भरल बाड़ी चहल हो बाबा पर चढ़े जाके मिली इनका फल हो पहिला समाधि के भरल बाड़ी चहल हो कृपा करिए बाबा इनका मिल जाई फल हो तिले तिले बोला बम बोला तारी केहू कांवरिया से कम नहीं बारी केहू कांवरिया से कम नहीं बारी सभे कांवरिया हमारे पिछुआइल रहिया चलसिया गहारी भौजी गेरुआ साड़ी भौजी गेरुआ साड़ी पेन के देव घर जाली भौजी गेरुआ साड़ी पेन के देव घर जाली भौजी गेरुआ साड़ी म्यूजिक बाय अंजित राज। बाहर डीजे सभे झूमत चलता केहू टूंगे खैनी केहू गाजा के मलहता बाहर डीजे सभे झूमत चलता केहू टूंगे खैनी केहू गाजा केहू मलहता संग में बाजे ना राइटर मुकेश साउंड बजावता रे खोली के बेसी साउंड बजावता रे खोली के बेसी बबुआ विकेश पर कहे फेरी नजरिया ए बाबा त्रिपुरारी भौजी पियरी साड़ी भौजी पियरी साड़ी पेन के देव घर में जाली भौजी पियरी साड़ी पेन के देव घर जाली भौजी पियरी साड़ी। एकता रिकॉर्डिंग स्टूडियो। Contact number 7982 720011।